कहे प्रेमी सज्जनों? बैठो जी, बैठो। तख्त हजारे में कौन हुए? तख्त हजारे में कौन हुए? दीदुद्दीन। दीदुद्दीन के अहमद अली, अहमद अली के मौजू खान, मौजू खान के रांझा अली। जिसमें 70 पीरों करामात थी। जंग साल्या में चुच्च की बेटी हीर, जिसमें पांच पीरों करामात थी। सज्जनों, तीन जन्म की मोहब्बत बताते हैं, वो भी पाक साफ सुथरी। एक दिन का जिक्र है, रांझे को हीर, हीर को रांझा सुपने में दिखाई देते हैं। ए प्रेमी सज्जनों, चाचा कद्दू भेज दिया रांझा के पास, रांझा बुला लिया, डहर में उसका रहने का ठिकाना बना दिया और भैंसों का पाळी लगा दिया। रहते रहते 12 साल हो जाते हैं। जब पता चलता है घर के छुपे रुस्तम, हीर साहबजादी का नाता अटखेड़े कन्नू बादशाह यहां पहुंचा देते हैं। साहिबानो, नाते की सुन करके रांझे की बुल्ली हमदर्द रांझे के पास आती है और क्या कहती है? शाबाश। एक बार बड़े प्रेम से गौ माता नारा, शाबाश। बोलो श्री गौ माता की। मास्टर जी, जय बोलने में मजा नहीं आया। एक बात होगी, के? सारा जमाना लालच के बाहर चाल पड़्या। क्यूकर? लालच देना पड़ेगा जब जय बोलेंगे। ले भाइयो, जो सबसे ऊंची आवाज में बोलेगा, उसने you Realme का फोन इनाम में दूंगा। पाछा सातरुंडकला में दो दे के आ रहा हूं, जो सबसे ऊंची आवाज में बोलेगा, उसने यू इनाम मिलेगा। बुलाओ जी, हाँ। बाबा खेड़ाले की। आवाज सबकी बराबर है भाई, इसलिए किसी को नहीं मिलेगा। मियाँ रांझे, नमस्कार। बुल्ली। कैसे हो? कित हांडे खुली खुली? पूरे काले डहर में। क्षमा चाहता हूं, 1 मिनट के लिए हमारे बीच में आदरणीय नेहा शर्मा जी मौजूद हैं। मैं आप सभी से कहूंगा कि जोरदार तालियों से आप उनका स्वागत कीजिए। आप पानीपत भाजपा महिला मोर्चा की जिला अध्यक्ष हैं। एक युवा नेता के तौर पर आप पूरे हरियाणा में अपनी एक विशेष पहचान रखती हैं। संगठन के हर कार्यक्रम में आपकी भागीदारी, आपकी कर्मठता, आपकी निष्ठा ये सर्वव्यापी करती है कि आप किस तरह की कार्यकर्ता हैं। सामाजिक कार्यों में आप बढ़ चढ़ करके भाग लेती हैं और आपके दान पुण्य की चर्चा पूरे पानीपत में है। बड़े गर्व का विषय है कि आज आप संस्था के इस कार्यक्रम में सम्मिलित हुई हैं और आपने हमें विशेष तौर पर आर्थिक सहयोग भी दिया है। हम आपका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। तहे दिल से संस्था आपका धन्यवाद करती है और ईश्वर से प्रार्थना करती है कि आप राजनीतिक क्षेत्र में भी, सामाजिक क्षेत्र में भी, पारिवारिक क्षेत्र में भी दिन दुगनी रात चौगुनी उन्नति करें। यही हमारी भगवान से दुआ है। और पुनः एक बार यहाँ पहुँचने पर आपका हार्दिक अभिनंदन, स्वागत, धन्यवाद मैम, आप हमारे बीच में आए। जी। सुना। आपके पास मैं आई हूँ, एक संदेशा लेकर आई हूँ। अच्छा ले आई है कि माड़ा? संसार के लिए अच्छा है, आपके लिए बुरा है। बहुत बढ़िया। क्या होया? संसार के लिए अच्छा, आपके लिए बुरा। आ, मेरे लिए बुरा। हाँ जी। और तू बतानी मन्ने आगी। तो आपका संदेश है तो आपको बताऊंगी मैं। तो संदेह हो गया। किस बात का? जब बूझूं तो माड़ी। अच्छा जी। ना बूझूं तो फिर संदेशा किसा था? तो पूछना चाहिए। चल बता। सुनो। एक मैं तेरा एक संदेशा ल्याई। गुलगुले पूड़े खा ले, ओए आज हीरा बना। और चाल गुलगुले पूड़े खा ले। एक एक बोल। और उसे जगह पे पिरोया जैसे जिसे जगह का मोती। और अपने घर ने ओ चल्या जाइए, कंधे धर के धोती। धन धन दोस्तियां कुछ ना होती, अच्छा दुश्मन दना। चाल गुलगुले पूड़े खा ले, आज हीरा का बन्ना। और एक कदे कदे मान जाए तना। चाल गुलगुले पूड़े खा ले, आज हीरा का बन्ना। उस पटमल की बात सुनी मेरी, जल बुझाई ढेरी। और उस अखन ने तार लई किते रही बरा तेरी। उस अखन ने कित रही आबरो तेरी। और ऐसी बातें समझिए मेरी, ऐ जिसा लिखा पर परवाना। चाल गुलगुले पूड़े। और एक मैं तेरा सजन साथी, कदे कदे मान जाए तनाए। चाल गुलगुले पूड़े खा ले, आज हीरा का। ओ तेरी बातां ने सुन सुन के वो हीर मानती काली। और यारी में जब ओए खवारी और कोना रती लाली। यारी में खवारी ओ से। और बराबर सा बिता दिए ढाली। नहीं करता, खुलिया कामली कांधे धर के रोज फिरया करता, तू जिस पे मेहर करया करता, आज हो लिया माल बेगाना, चाल गुलगुले पूड़े खा ले आज हीर का बाना। मेरा जी। बात थी पूरी 15 अन्याय। 16 की गुना। कुछ चीज लोगों सतयुग में भी थी, त्रेता में थी, द्वापर में भी, पुरानी चीज है चुगली। ये प्यारा माणस की चुगली करे। अक तेरा तो न्यू कह था, फलाणी थी बुल्ली, तू करा चुगली। चुगली? हाँ। चुगली ना कर रही मैं, साची कह रही। कौन से युग में किसने चुगली करी? और माणसां ने भी चुगली करी है। कित्ते चाली चुगली? हाँ जी। किसका आगे करी शुरू में? हाँ जी। क्यों करी? जी। क्या खातर करी? जी। और चुगलखोरी के दुआई हो? क्यों दुआई हो से? अरे दूर काए पढ़ा, पढ़ाया रे बुल्ली। अरे दूर काए पढ़ा, पढ़ाया ए बुल्ली। तू मन्ने के जागी समझा के, चुगलखोर की तो जात दूर हो। आग बेड़ा मला के, आग बेड़ा मला के। क्या बात है! समझा के। चुगलखोर की जात बुरी हो, आग बेड़ा मला के, आग बेड़ा मला के। शुरू में चुगली किसने करी? किसने करी? एक दिन। एक दिन। दूर का पढ़ा पढ़ाया बुल्ली, मन्ने के जागी समझा के। हाँ जी। और चुगलखोर की जात दूर हो। हाँ जी। आग बिड़ा मला के। जी। शुरू में किसने करी? किसने करी? नारद जी ने चुगली जाके, नारद जी ने चुगली जाके विष्णु पास करी थी। हाँ जी। ब्रह्मा विष्णु शिव शंकर के दिल में ठीक जरी थी। दिल में ठीक जरी थी। वो तो तीन लोक के नाथ थे। हाँ जी। हाथ जोड़ गए। हाँ जी। तारा और लक्ष्मी पार्वती के सीख भरी थी। हेर बुद्धि भेज दिए मृत्यु लोक में, माटी पिटी खरी थी। माटी पिटी खरी थी। कैसे? कैसे? नारद मुनि। हाँ जी। पार्वती, लक्ष्मी, ब्रह्माणी के पास पहुंचा। हाँ जी। न्यू बोला, थारे पति झूठ बोल रहे हैं। हाँ जी। क्या की? तीन लोक नाथ थे कोनी। हाँ जी। और ना तो हमें पतिव्रता। जी। क्यूकर? थारे ते बड्डी पतिव्रता। हाँ जी। मृत्यु लोक में सती अनसुईया है। थारे पति तीन लोक के नाथ हो सै। हाँ जी। मैं उड़े जा, वा कती नंगी हो, बिना वस्त्र के। अच्छा जी। भोजन बनावे। हाँ जी। थारे पति बैठ के जीमे। अच्छा। तो तीन लोक के नाथ नहीं तो नाथ नहीं, कुछ नहीं। अच्छा जी। वो तो लागे बिड़िया में। हाँ। साहब। जी। वहाँ आए। हाँ जी। तीनों की तीनों रूसी बाई। हाँ जी। रूस के न्यू हो रही जुकर मी मखाट हो जा रहे हैं। हाँ जी। न्यू बोले, के बात? सती अनसुईया है मृत्यु लोक में। हाँ जी। वा कती नग्न हो। हाँ। और रसोई बनावे। हाँ। थम बैठ के जीमो। हाँ। नहीं, तीन लोक के नाथ तो कुछ नहीं। जी। वो बकाए लुगाइयां के। मृत्यु लोक में सती अनसुईया के पास आ गए। हाँ जी। सबसे पहले फाटक किसने खड़काई? किसने खड़काई? ब्रह्मा जी को। जी। के शक्ति, फाटक खोल। कि आप कौन? मैं ब्रह्मा। हट पीछे। जी। कितने ब्रह्मा पीछे हो लिए, कितने ब्रह्मा आगे होंगे, आप कौन से ब्रह्मा हैं? हाँ जी। फिर कौन कहा? कौन गए? विष्णु भगवान। हाँ जी। के शक्ति, फाटक खोल। आप कौन? कि मैं विष्णु। हट पीछे। कितने विष्णु भगवान पीछे हो लिए, कितने आगे होंगे। हाँ जी। फिर कौन गया? कौन गया? शंकर भगवान। जी। शक्ति, फाटक खोल। हाँ जी। तुम कौन? मैं शंकर। सुना करो। सुनो जी। बैठ जे, थोड़ी कुर्सी। हाँ, बैठ जा। सुना करो। सुनो, देखो, तो श्रोता आए हैं, बैठने दो, ओड़ के धारा ही बल टांगेगा। सुनो, क्या होया? क्या होया जी? शंकर भगवान आगे। हाँ जी। बैठना दिया, आसन दिए। न्यू बोले, महाराज जी। भोजन जीम के जाना होगा। हाँ। हमारे बीच हरियाणा बीजेपी के प्रदेशाध्यक्ष श्री मोहनलाल बड़ौली जी पहुंचे हैं। जोरदार तालियों से आप एक बार स्वागत, अपने अपने स्थान पर खड़े होकर के जोरदार तालियों से उनका अभिनंदन करेंगे, स्वागत करेंगे। उनके साथ जिला अध्यक्ष दुष्यंत भट्ट जी भी हैं, मैं उनका भी बहुत बहुत स्वागत करता हूं। दादा लक्ष्मीचंद सोशल वेलफेयर ट्रस्ट की ओर से आप सभी का यहां पहुंचने पर बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। आदरणीय मोहनलाल बड़ौली जी का जन्म हरियाणा के सोनीपत जिले की राई तहसील के बड़ौली गांव में हुआ था। आपके पिताजी भी जाने माने कवि थे। साल 1989 में आप राष्ट्रीय स्वयंसेवक संघ से जुड़े और ब्रह्मा, विष्णु, शिव, शंकर अनुसुईया के पास आ गए। हाँ जी। और कहा कि महाराज, आपने भोजन करना पड़ेगा। क्या कहते हैं? हाँ जी। कि बचन भर। अनुसुईया को तो के बेरा के कहेंगे। हाँ जी। बचन भर लिए। जी। एक, दो, तीन, पलाथी मार के बैठ गए तीनों देवता। क्या कहते हैं अनुसुईया को? जी। आप तो निवस्त्र हो। हाँ जी। निवस्त्र होकर के भोजन बना। अच्छा जी। जब जीमांगे। जी। धर्म संकट में फंस गई। हाँ जी। जै निवस्त्र तो हो जा, सती का सत टूट जा। सती का सत टूट गया। और निवस्त्र हो जा, बचन हारी हो जा। तो विधि के विधान में, हाँ जी। विधि के विधान को कौन बदल सकता है? कौन बदल सकता है? शक्ति। जी। पतिव्रता। हाँ जी। उसने क्या किया? क्या करया? 6-6 महीने करके और पालने में लुटा दिए। हाँ जी। 6 महीने के बच्चे को क्या ज्ञान होता है? हाँ जी। वो लागी भोजन बनाण। सुन भाई, इतनी डॉक्टर है। तो प्रेमी सुनो, भाई रोला ना करो। यो करवा रहा है। छोड़, आपे आ जाएंगे। ओ। बैठ जाओ, बैठ जाएंगे। आप बैठ जाओ, नहीं करना। तो बैठ जा, आप बैठ जाएंगे। इसने आगे बिठा दो पहला। तो क्या होता है? हाँ जी। 6-6 महीना करके पालना में लुटा दी, आप निवस्त्र होकर के। हाँ जी। बिना वस्त्र के। जी। भोजन बनाने लगी। हाँ जी। काफी समय बीत गया। हाँ। ब्रह्माणी, लक्ष्मी, पार्वती, जी। तीनों अनुसुईया के पास आई। हाँ। और कहती हैं, बेबे, बिठाई, आए हमारे पति आए थे। हाँ। न्यू बोली, आए थे। बोला, कित हैं? बोला, ये पड़े पालने में। ये पिछाण में कोनी आओ, कुण सी का अर कुण सा है। हाँ। वो क्या बोली? क्या बोली? कर जोड़ झुका के सर बोली। कर जोड़ झुका के सर बोली। कर जोड़ झुका के सर बोली, म्हारे पति पिछाणो आके, चुगलखोर की जात दूर, आग में लाके। दूर का पढ़ा पढ़ाया बोली, के जाई समझा के, चुगलखोर की जात बुरी हो, आग पिड़ा में लाके, आग पिड़ा में। ये था सतयुग का चुगलखोर। हाँ जी। फिर के लाग्या? त्रेता। त्रेता में चुगली किसने करी? किसने करी? बांदी ने चुगली करके करया कैकई के दुख मोटा। राजा दशरथ बुला लिया, त्यागण लगी महल मलोटा। त्यागण लगी महल मलोटा। रामचंद्र के नां का लिख दिया 14 साल दिसोटा। पाछे तै मर गया दशरथ, दर्जा चुगलखोर का खोटा। चुगलखोर का खोटा। आगे चुगली करी सुरपनखा ने। ओ चुगली करी सुरपनखा ने। चुगली करी सुरपनखा ने। मजदूरो, ओ बुल्लिया। फिर के लाग्या? द्वापर। द्वापर में किसने करी? किसने करी जी? सुगनी ने चुगली करके दिन खेलण का धरा दिया, मैं तो लिकड़न भी ना पाए, जाल कसूता घेरा दिया। जाल कसूता घेरा दिया। उनका छोड्या कोन्या दिमाग मता, मिनटां में फिरा दिया। रै चुगली करके देख नास करुआं का करा दिया। नास करुआं का करा दिया। वे चुगली सुन के के सुख पाए। चुगली सुन के के सुख पाए। चुगली सुन के के सुख पाए। वे बैठे नास करा करें। चुगलखोर की जात दूर हो, आग बिड़्या में। धुर का पढ़ा पढ़ाया बुल्ली, ये जागी समझा के। चुगलखोर की जात बुरी हो, आग बिड़्या में लाके। फिर के लाग्या? कलयुग। कलयुग में किसने करी? किसने करी? नूणा दे ने चुगली करी, ना दिल में मान्या धड़का, पास बुलाया वजीर दीवान ने, भेद बता दिया जड़ का। भेद बता दिया जड़ का। राजा सलेमान ने चुगली सुन ली। राजा सलेमान ने चुगली सुन ली, खून आंख में छिड़क्या। रे चुगली सुन के के सुख पाए, कत्ल करा दिया लड़का। अरे कत्ल करा दिया लड़का। ये थे चार युगां के चार चुगलखोर। चार चुगलखोर। हाँ जी। एक हरियाणा की मिसाल है। के? कि वो चोर ने नहीं मारे, चोर की माँ ने मारे। या मिसाल है। हाँ जी। जै किसे को चुगलखोर आ जे। हाँ। के करे? के करे? कह चंदगी राम अलख में लठ दे। चंदगी राम अलख में लठ दे। चंदगी राम अलख में लठ दे, उस चुगलखोर खोर की माँ के। आग बिड़ा में लाके। ये थे चार युगों के चार चुगलखोर। हाँ जी, सही बताया आपने। इबे जाऊं? हीर का ब्याह है। हाँ जी, शादी उसकी। खा मेरी कसम। तेरी कसम। तेरे भाई कसम। मेरे भाई की कसम। लोगो, फिर जैसे खीर आ जाएगा। अरे बुल्ली। हाँ जी। तूने उसका संदेशा तो कह दिया मेरे ते। हाँ जी। तू मेरा भी कह दी। तेरा भी संदेशा है? हाँ। बता किसा संदेशा है? न्यू कहिए। के कह दूं? ए रे रांझे न छोड़ कित चाली। हाँ। आज बन कर बनड़ी ब्याली। रांझे न छोड़ कित चाली। ओ बन के न बनड़ी ब्याली रे, रांझे न छोड़ कित चाली। अरे बुल्ली। हाँ जी। मैं क्या अपने आप आया था? तो किसने बुलाया? उसी हीरे ने संदेश पहुंचाया। उस हीरे ने वो संदेश पहुंचाया। उसकी खातिर सब छोड़ के आया। ए रे आके उरे मैं आए पाली हीर लाए। चाली, आज बण के नै बंदड़ी ब्याली रे, रांझे नै छोड़ कित चाली। अरे बुल्ली। हाँ जी। हम पांच भाई। पांच भाई। चार मेरे भाभी। हाँ जी। तख्त हजारे का राजा। हाँ। और उरे? उरे पाली। उसकी खातिर मन्नै भैंस चराई। ओ, उसकी खातिर मन्नै भैंस चराई। इस दुनिया की ले रे बुराई। अरे यारी छोड़ी मन्नै और असनाई। ओ, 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 तज दिए भाभी मन्नै और मन्नै भाई। सुण ले झूठी शख्शाली, ए रे, रांझे नै छोड़ कित चाली, ए रे, बण के नै बंदड़ी ब्याली रे, रांझे नै छोड़ कित। बोली। हाँ जी। इब किसा कब न्यू कहूँ। के? के हीर के पीछे। हाँ। मन्नै 12 साल म्हैस चराई। हीर की खातर। कोई मन्नै बेहुदा कह। हीर की खातर। कोई बेवकूफ कह मन्नै। ओ भी हीर की खातर। हीर खातर। हाँ जी। मैं कुछ कह भी नहीं सकता। के कह सकै और? हर दिल की बात ये इब किसनै बताऊं? ओ, दिल की बात इब आए किसनै बताऊं? उसके बिना ना अन्न पाणी खाऊं। सच कहूं रे ना मैं झूठे बकाऊं। ओ, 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 तख्त हजारे बुल्ली चल्या जाऊं। राजा करके थारी खाली ए रे। ओ रांझे नै छोड़ कित चाली। ओ बण के नै बंदड़ी ब्याली रे, रांझे नै छोड़ कित चाली। आखिरी बात। हाँ जी। इस तै आगे मैं कहता भी नहीं। कहता नहीं? इस तै आगे नहीं कहता। कुछ ही ना कहे। आखिरी बात। या खास बात है। वाही रे थी मेरे मन की रे माया। वाही रे थी मेरी मन की माया। गुरु जिंदगी राम तै उन दगा कमाया। यो पाळी छोड़ के नै आंखें नचाया। रंजन धर्मवीर खाली काया। हे सुजाली एरा। रांझे नै छोड़ चली, बण के नै बंदेड़ी प्याली रे, रांझे नै छोड़ दी। जाऊं? राजेश शर्मा। ठीक है साहब। राजेश शर्मा। राजेश शर्मा जी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। शर्मा जी का बहुत बहुत धन्यवाद। एक हमारे बहुत ही श्रोता, नाम तो बताया नहीं उन्होंने, इन्हें काफी रुपए दिए हैं, धन्यवाद। क्या नाम है? मुकेश जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद। जा न्यू कह दिए। के कह दूं? रांझा रूस के अपने घरां जा। ठीक है साहब जी, कह दूं। हे साहबजादी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, आइए। कैसी हो? मैं बहुत अच्छी हूँ, आप बताइए। तू तो अच्छी रहनी थी। क्यों, क्या हुआ? उरे पाने के सांटे से पाड़न कती तू। क्यों? मेरी बात सुन ले। के हो गया? थारा रांझा पाळी। हाय, हाय, के हाल सै उसका, वो ठीक भी सै के ना? कदे संभाला है उसने तू? जो थारा रांझा पाळी सै। हाँ। कती। हाँ। आकड़ के नै डडाण हो रहा सै। एक के बात होगी? अपनी खुलिया कामड़ी ठा के घर नै जा सै। तन्ने किमे कह दिया होगा। अगर बनाना चाहवै ना, उसका खाणा ले जा। मैंने कुछ ना कहा। ए, वो घणा छो में तो नहीं हो रहा ना? छो में क्या, घरां जाण लग रहा उसके। ए, मैं इब जाऊं हूँ मैं। तौली जा। ठीक है बेबे, तू बैठ। साहबानो, आधी रात के 12 बज जाते हैं, अंधेरी रात, दूध मलाई मेवा मिष्ठान लेकर के क्या चलते हैं? शाबाश। और दूध का हेलो। बेला ले लिया, हाथ मिलण आए पाळी तै बाहर चली, मेवा और मिष्ठान मिला के खोवा खीर चली। दूध का प्याला ले लिया, हाथ मिलण ये चली है, मेवा और मिष्ठान मिला के खोवा खीर चली। छोरे सोनी जी। हो मेरे तै रांझा रुसेगा, मैं अपनी जिंदगी त्याग रही। चलूं। वो रांझा तख्त हजारे का, पीर पीरां में गिण्या होया। ओ सादी आधा बणा चाली के दिल तो दीप खिण्या होया। गुजरात के दक्कनी चली। मेवा और मिष्ठान मिला के खोवा खीर चली। चली। मेवा और मिष्ठान मिला और खोवा खीर चली। हो जगत में वो है प्यारा हो, जो प्यारे के बदले सर दे। ओ सर दे। मोहब्बत चीज इसी हो सै, छूटा गोती नाती घर दे। ओ घर दे। कर दे आशिक ने हवालात मुश्क जड़नी जंजीर चली है। और मेवा और मिष्ठान मिला के खीर चली। चली। और मेवा और मिष्ठान मिला के खीर चली। के मामन बंदा बनवारी, के तबीयत देसां की खिली। ओ खिली। प्यारे धनपत सिंह के मस्तां जोड़ दे कली। ओ कली। चली चालाकी जोगे जमात वा टोवण जमुआ मीर चली। हमारे आदरणीय हरियाणा प्रदेशाध्यक्ष श्री मोहनलाल बड़ौली जी इस रागनी पे खुश होकर 1100 रुपए सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। क्या रास्ते में भाभी मिल जाती है और क्या वार्तालाप होती है? मैं 2 मिनट के लिए रुकना चाहूंगा। चार पंक्तियां मैं आज के मुख्य अतिथि और सभी गणमान्य अतिथियों के सम्मान में पढ़ रहा हूं। अगर गुमनाम है कोई, अगर गुमनाम है कोई, उसे एक नाम मिल